छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर वेबसाइट news36live.com म आवा अउ नोटिफिकेशन ला अलाउ करा। जय जोहार। रतनपुर के पावन भुइयां म नगर के प्रवेश द्वार म भैरवनाथ जी ह रक्षक के रूप म विराजमान हे। ये चतुर्युगी नगरी म कहूं कोनो प्रकार के अनिष्ट या प्रतिकूलता झन आ पावय, तेखर खातिर भैरवनाथ ह अपन रक्षा कवच के रूप म नगर के प्रवेश द्वार कोतवाल के रूप म विराजित हे। ये मंदिर रतनपुर नगर के दरवाजा के पहला मंदिर हे, जिहां आज भी अइसे मान्यता हे कि ग्रामीण किसान ह जेन भी सामान रतनपुर लाथे, ओकर पहला फल भैरवनाथ म जरूर चढ़ाथे, नहीं तो ओकर सबो साग भाजी ह पीला पड़ जाथे। शायद तुलसीदास जी ह सही कहे हे के भय बिनु प्रीत न होई गुसाई। शिव पुराण के शतरुद्र संहिता के अनुसार अग्घन महीना के अंधियारी पाख अष्टमी तिथि के मंझनिया बेरा भगवान शिव ह भैरव के रूप म अवतार लिए रहिस हे। भगवान शिव के 11 अवतार म भैरवनाथ ह पांचवा अवतार माने जाथे। पौराणिक मान्यता के अनुसार रतनपुर के अति प्राचीन भैरव बाबा के मंदिर म भैरव जयंती के ये पावन अवसर म विभिन्न धार्मिक अनुष्ठान आरंभ हो गए हे, जेमा भैरव जन्माष्टमी के पर्व धार्मिक रीति रिवाज ले बड़ धूमधाम ले मनाए जाथे। भैरव बाबा के मंदिर म भैरव जी के 9 फीट विशाल प्रतिमा स्थापित हे। भैरव जन्मोत्सव के अवसर म भैरवनाथ जी के पंचामृत म स्नान करा के उंखर श्रृंगार करे गइस। फेर आरती अउ 56 प्रकार के भोग अर्पित करके विधिवत पूजा आरंभ करे गइस। ए अवसर म इहां पहुंचइया भक्त मन ह भगवान भैरवनाथ जी के दिव्य स्वरूप के दर्शन प्राप्त कर पुण्य के सहभागी बनिन। एकर बाद फिर एक हफ्ता तक जारी रहे वाला विधिवत लक्ष्मी नारायण यज्ञ आरंभ करे गइस, जेमा विभिन्न देवी देवता के आह्वान करके श्री सूक्त पुरु सूक्त विधि ले यज्ञ के दौरान आहुति दिए गइस। पक्ष अष्टमी को भगवान भैरव जी के पर्व मनाया जाते हैं, जो इस वर्ष भी भगवान भैरव जी के जन्म के कार्यक्रम हो रहे हैं। इस बार 17 नवंबर से लेकर के 25 नवंबर तक का भगवान भैरव जी के जयंती महोत्सव कार्यक्रम किए जा रहे हैं, जिसमें प्रथम दिवस कलश यात्रा, द्वितीय दिवस अग्नि स्थापना और आज भगवान भैरव जी की जयंती के पर्व पर रामलीला एवं जगराता कार्यक्रम। पांच कुंडीय यज्ञ म अवइया एक हफ्ता के भीतर रोज लाखों आहुति हवन कुंड म दिए जाही, जेमा कुल 3,60,000 आहुति हवन कुंड म दिए जाही। ए यज्ञ म मुख्य यजमान के रूप म मंदिर के प्रबंधक अउ पुजारी पंडित जागेश्वर अवस्थी अउ उंखर धर्मपत्नी आशा अवस्थी ह शामिल हे। रतनपुर ले डिजिटल रिपोर्टर गुरुदेव सोनी के रिपोर्ट।